छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब के चैनल मीनू साहू ब्लॉग में एक नया वीडियो के साथ। तो कैसे हो आप मन? सब बढ़िया हो ना? मैं भी बढ़िया हूँ संगवारी हो। तो आज मैं हा अपन ब्लॉग वीडियो की शुरुआत सुबह टाइम करत हूँ संगवारी हो, 8:30-9 बजने वाला है, है ना। तो मैं रेडी हो चुकी हूँ संगवारी हो, और हमन कहाँ जाथन तेला आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही। तो फिर चलो चलथन, है ना, काबर कि पूरा तैयारी तो हो गए हवे, है ना। तो संगवारी हो, मैं हा मतलब कल वीडियो नहीं बनाए रहे हूँ, तो छोटे से क्लिप रात को बनाए रहे हूँ, तो ओला ऐड कर दूँ, ठीक है। और सुबह टाइम, मतलब सुबह टाइम भी मतलब वीडियो स्टार्ट करे से पहले थोड़ा से कुछ कुछ वीडियो बनाए रहे हूँ, ओला मैं ऐड करत हूँ संगवारी हो, तो आप मन देखो और वीडियो के मजा लो, ठीक है। और कहाँ जाथन तेला आप मन आगे वीडियो में पता चल ही जाही, पूरा लास्ट तक देखना वीडियो ला बिना स्किप करे, और पसंद आई तो लाइक कर देना, चैनल ला सब्सक्राइब कर देना संगवारी हो। तो चलो फिर चलथन। त संगवारी हो, ये हरे कल नाइट के वीडियो हरे संगवारी, छोटे से बनाए रहे हो, है ना। तो तैयारी करत हन हमन, देख सकथो आप मन ह। और ये हरे संगवारी हो सुबह टाइम के वीडियो, जब मोर बहन ह प्रसाद के लिए भोग बनात रहिस हवे, तो देख सकथो आप मन ह सेवई बनात हन संगवारी हो। और ये हरे संगवारी हो कांवर वाले मन ह, जे मन ह मतलब टिकरा पारा के हरे संगवारी हो, दो पारा मिला के हमन गे रहेन, है ना। तो एमन अभी मंदिर में जात हे, सामने आप मन ला मंदिर दिखत होही। त संगवारी हो, हमन भी मंदिर पहुंच गए हन, देख सकथो आप मन ह, और पूरा तैयारी करत हे सब झन ह। और यहाँ पर सब झन के कांवर रखाए संगवारी हो, देख सकथो आप मन ह, मतलब जेखर मन पास कांवर रहिस ओमन कांवर पकड़े संगवारी हो, जेखर मन पास नहीं रहिस ओमन ह जो लोटा आथे ना, मतलब कोई भी प्रकार की लोटा होना चाहिए, दो ठो, कोई भी मतलब में पानी ला सकथे वहाँ से, है ना। तो यहाँ पास देखो सब झन हावे और भजन वगैरह पूरा चलत रहिस संगवारी हो, देख सकथो आप मन ह। और एती बर मैं ह लगात हूँ चंदन, काबर के ओला लगाए से शांति मिलथे, है ना। तो मोर फ्रेंड ह लगात रहिस हे, देख सकथो आप मन ह। और ऐसे दिखत हो संगवारी हो मैं ह, बहुत अच्छा लगथे संगवारी हो जब लगाबे ला तो, है ना। तो अभी आरती चलत हे, तो आप मन आरती में शामिल हो संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ पास आरती होए के बाद सब झन अपन अपन कांवर ला उठावत हे, काबर कि अभी हमन थोड़ा देर में निकलबो संगवारी हो, है ना। तो सब तैयारी करत हावे और छोटे छोटे लइका मन साड़ी पहने, देख सकथो कितना सुंदर लगत हवे। तो हमन अभी निकल गए हन संगवारी हो रामघाट जाए बर। तो आप मन ह वीडियो के मजा लो म्यूजिक के साथ में। लइका मन हमर पीछे में। बारात आथे। प्राची, प्राची मन। आगे में हेवे, हे मन धारणा मन। नहीं है, प्राची दिखते नहीं। वो एक दीदी ननद मन भी आवत हे अभी साथ। वहाँ डहर ले काबर जाथे, ए तीर ले आओ ना। एक तरफ से आओ, एक तरफ से। रामचंद्र की जय। जय। जय जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय महादेव। बाबा एक सहारा है। बाबा एक सहारा है। बाबा एक सहारा है। वहाँ से है। तो संगवारी हो, ये हरे रामघाट है ना, तो यहाँ से हमन ह पानी ले जाबो। और चलो संगवारी हो, आप मन ला मैं ह मंदिर ला पूरा घुमात हूँ, ठीक है। तो ये हरे संगवारी हो काली माता के मूर्ति, देख सकथो आप मन ह, और ये हरे बजरंग बली के मूर्ति। और बहुत बड़े संगवारी हो मंदिर ह, बहुत सुंदर भी हेवे, है ना। तो चलो आप मन ला एक एक करके मैं ह पूरा मंदिर ला घुमात हूँ संगवारी हो। तो ये हरे कुछ बाबा हरे संगवारी हो, नाम लिखा है, देख सकथो हमन, दामोदर जी महाराज जैसे कुछ लिखा हेवे, है ना। तो एती बर देखो सब झन हाबे और सामने में रिहिस हेवे गणेश जी के मूर्ति, देख सकथो आप मन ह, बहुत सुंदर लगत रहिस संगवारी हो। और ये हरे कुछ बाबा हरे संगवारी हो, मोला भी उतना खास पता नहीं हेवे। और ये छोटे से लइका देखो संगवारी हो, बहुत सुंदर लगत रहिस हे और ये हाय करत रहिस हेवे, हाय करे ल बोलिस एकर बुआ ह त, है ना। तो आगे फिर चलथन, आगे आप मन ला दिखाथों कि कौन कौन से मूर्ति हेवे। तो यहाँ सामने रहिस हे संगवारी हो, नाग देवता हरे शायद एहा, देख सकथो आप मन। और ये पेड़ ला देखो संगवारी हो, कितना बड़े हेवे। और ये आप मन ला बाद में दिखाहूँ कि कैसे फैले हुए हे तेला, ठीक है। तो ये हरे संगवारी हो पंचमुखी हनुमान जी के मूर्ति, जो कि बहुत प्यारा लगत रहिस हे, बहुत सुंदर हे संगवारी हो, है ना, देख सकथो आप मन ह। और ये सामने में हे संगवारी हो राधा कृष्ण के मूर्ति सामने में रहिस हे, देख सकथो आप मन ह, है ना। तो ये हरे राधा कृष्ण के मूर्ति। ओखर बाद हमन एती बर देखथन तो यहाँ पास हे संगवारी हो जगन्नाथ भगवान जी, देख सकथो आप मन ह, अपन बहन के साथ हावे, बहुत अच्छा लगत रहिस हे और बहुत बड़े हे मंदिर ह, देख सकथो आप मन ह। और सब झन कांवर वाले मन ह पानी झोंकत रहिस संगवारी हो। और मैं ह अभी आ गे हूँ भोलेनाथ के पूजा करे बर, देख सकथो आप मन ह, फूल वगैरह लाए रहेन, ओला चढ़ात रहेंव संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, आरती समाप्त होए के बाद आप मन ला दिखात हूँ, ये पेड़ ला देख सकथो आप मन संगवारी हो, एक ठोक पेड़ ह पूरा चारों तरफ फैले हुए हे, कितना बड़े संगवारी हो। और यही एक पेड़ में पूरा मंदिर ह ढके हुए संगवारी हो, एकरे एक पेड़ के छाया ह पूरा मंदिर ला देखो घेर के रखे संगवारी हो, है ना। तो आप मन ह वीडियो में बने रहो संगवारी हो लास्ट तक, बिना स्किप करे देखना वीडियो ला। आप मन ला त संगवारी हो, एती बर देख सकथो आप मन ह, सब झन अपन अपन कंवर में पानी भरत रहिस हेवे और छोटे लइका मन ला उतरन नइ देत रहिस संगवारी हो, काबर कि बहुत ज़्यादा फिसलाहा हेवे, है ना। तो बड़े बड़े मन भर के देत रहिस हे और मोर सन तो हो गे संगवारी हो, जो कांड होना रहिस हे तेहा, है ना। मैं ह नीचे उतरे हों संगवारी हो तालाब में और अपन आप ला संभाल नइ पाए हों, तो मैं ह फिसल के गिर गे रहेंव और पूरा मोर कपड़ा ह देख सकथो आप मन ह गीला हो गे रहिस हे। तो मैं पूरा मतलब नहा डरे रहेंव संगवारी हो, तो बैठे रहेंव कपड़ा ला सुखाए बर, देख सकथो आप मन ह, है ना। तो फिर ओखर बाद एती बर फूफा अउ बुआ ह मतलब ओमन नीचे उतरिस संगवारी हो, थोड़ा से फिसलाहा जगह नइ रहिस ओकर कारण। और एती बर सब झन तैयार हो गे संगवारी हो, सबके मतलब कंवर में पानी भर चुके हेवे, है ना। तो चलो आप मन ह वीडियो के मजा लो संगवारी हो म्यूजिक के साथ में, ठीक है। तो संगवारी हो, सब झन मंदिर पहुंच गे हे। देख सकथो आप मन, कितना भीड़ दिखत हे मंदिर ह, है ना। तो सब झन ह बारी बारी करके पानी डालत हे संगवारी हो, और एती बर भी सब झन मन खड़े हवे, देख सकथो आप मन ह। तो हमन भी थोड़ा देर में जाबो संगवारी हो, जब थोड़ा से खाली हो जाही फिर। और एती बर देख सकथो आप मन ह, सब झन वहाँ से लाए हे पानी, ओला शिव जी ला चढ़ावत हे, देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, पूजा पाठ करे के बाद सब झन अपन घर से थोड़ा थोड़ा प्रसाद बना के लाए रहिस संगवारी हो, तो ओला मिलइस हे। ओकर बाद सब झन ला देख सकथो आप मन ह, प्रसाद वितरण करत हे चाची ह। तो संगवारी हो, अभी हो गए हे दोपहर के 12:30 हो गए संगवारी हो, जस्ट हमन अभी पहुंचत हन और एदे फ्रेश वगैरह हो, है ना, मुँह कान धो, काबर कि बहुत ज़्यादा मतलब ओती धूल मिट्टी रहिस संगवारी हो, आप मन तो देखे भी हो वीडियो में, है ना, और खाली पैर भी गे रहे हन, है ना। तो और खाना पीना भी नहीं खान, तो अभी खाना वाना खाबो, ओकर बाद थोड़ा देर आराम करबो संगवारी हो, है ना। तो ज़्यादा बात नहीं करूँ मैं, ठीक है, थोड़ा रेस्ट कर लेथों, फिर मिलथों आप मन ला। तो आप मन बने रहू ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी हो गए हवे 7 बज गए हवे, है ना, टाइमिंग 7 बज गए और अभी मैं अपन वीडियो शूट करत हूँ संगवारी हो। बीच में मतलब शूट ही नहीं करे हूँ, काबर कि बहुत ज़्यादा थक गए रहे ना संगवारी हो, ओकर कारण ना मतलब आराम करत रहे हूँ। फिर शाम हो गए, है ना, तो फिर मैं हा मार्केट चले गए, तो वीडियो शूट नहीं करे हूँ संगवारी हो, ओकर जब मार्केट गए रहे हूँ तब। और अभी जस्ट मैं हा थोड़ा देर पहले आ हूँ, दिया बत्ती वगैरह करे हूँ, है ना। तो भाई हा बोलत हे कि मोर कॉपी लिख दे, लिख दे, ऐसे करके। वो भी, वो हा मतलब मोर बर कुछ खाए बर लाने बर जात, ओकर सेती देखत हो संगवारी हो, है ना। तो दिया बत्ती करे हबो, तो अभी कपड़ा वगैरह चेंज करूँ, काबर कि बहुत ज़्यादा गर्मी लगत हवे। तो संगवारी हो, आप मन आगे वीडियो में बने रहो कंटिन्यू, आगे मिलथों आप मन ला मैं वीडियो में, ठीक है। संगवारी हो, आज की वीडियो ला इही जगह एंड करत हूँ, काबर कि मोला थोड़ा कुछ काम है, तो मैं और वीडियो नहीं शूट कर पाऊँ, है ना। और मोला ऐसे लगथे कि वीडियो लंबा हो जाएगा, ऐसे लगथे, तो इही जगह एंड करत हूँ। वीडियो ला कैसे लगिस हे आप मन ला बताहू जरूर, है ना। मैं पहली बार ऐसे बम भोले वाला मतलब कांवर पकड़ के गे रहे हूँ संगवारी हो, मतलब कांवर तो नहीं पकड़े रहे हूँ, कलश पकड़ के गे रहे, है ना। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो, पहली बार के हिसाब से बहुत ज़्यादा ही अच्छा लगिस हे। और पूरा मतलब रोड वगैरह बनत हे ओ साइड, तो बहुत ज़्यादा कंकड़ पत्थर रहिस हे, फिर भी मतलब कुछ महसूस ही नहीं होइस ऐसे लगिस संगवारी हो। मतलब थोड़ा बहुत होइस हे भाई, बट एकदम बहुत ज़्यादा ही अच्छा लगिस हे, है ना। तो आप मन ला कैसे लगिस हे वहू ल बताहू संगवारी हो, और पसंद आ गिस हे वीडियो हा तो लाइक कर दो, चैनल ला सब्सक्राइब कर दो, जे मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो। और मोला बहुत ज़्यादा खुशी होत हे संगवारी हो कि आप मन मोला सपोर्ट करत हो, है ना। ऐसे आगे भी अपन सपोर्ट बनाए रखू, मया दुलार बनाए रखू संगवारी हो। तो फिर मिलथों नेक्स्ट वीडियो में नया वीडियो के साथ, है ना, नया ब्लॉग नया वीडियो के साथ। तो आज की वीडियो ला इही जगह एंड करथन, मिलथों नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।